पाँव परत हँव जी, भांचा। ए लल्लू। ओए। ए कइसे जाके टुकुर टुकुर पाँव परत हस जी? वो कोन हे तोर? हे भैया। हाँ। ओला नहीं पहचानत हस? नहीं पहचानत हँव भाई। वही ह तो मोर भांचा ए। का तोर भांचा ए वो हा? हाँ। त मोर काय होही जी? अब दोनों भाई अन। हाँ। मोर भांचा ए। हाँ। त तोर दई के डउका नहीं होही जी। ए! कस रे? हमन दोनों भाई अन। हाँ, हाँ। अउ तोर भांचा ए। हाँ। त कइसे मोर दई के डउका होही? कइसे होही जानथस? हाँ। ए साराबोंग के पावन भुइयां में हमन दोनों भाई रात भर कार्यक्रम दे आए हन। आए हन। हमन ला रात भर बर भगवान बनाना हे। बनाना हे। वो लइका कुछु जानथे? कुछु नहीं जाने भाई। वो अभी पीका लेथे। हाँ। तोला रात भर बर भगवान बनाए हन श्री राम। बनाए हन भाई। अउ श्री राम मने भगवान मने होथे पिता। पिता। अउ पिता मने हमर छत्तीसगढ़ व उड़ीसा के भाषा होथे। पिता कोन ला कथे दीदी हो? पिता मने दई के डउका। अउ पाए हन दोनों भाई बढ़िया मौका। मौका। वाह भाई। सुनत हस? ओए। हमन कोन गांव ले आए हन जी? हमन हर हाँ। मसानपुर ले। ए! कइसे मसानपुर बोलथस? अतक सुंदर मोर गांव के नाम हे मानपुर पटेवा। अच्छा दीदी हो, हमन मानपुर पटेवा ले आए हन। सुनत हस भाई? ओए। हमन दोनों भाई यहाँ का करे आए हन जी? हमन दोनों भाई ये साराबोंग में मंद पिए बर आए हन। ए! मंद पिए आए हस? हैं? तोला मंद के सूझे कुछु नहीं सूझे रे। जिंदगी में जीना है तो दो बूंद पीना है। ए भैया। हाँ। मंद के अर्थ ल ते नहीं समझे। नहीं समझे भाई। मंद के अर्थ होथे मा मने माँ सरस्वती। हाँ। ना मने नमस्ते। वाह भाई। अउ दा याने द्वारा। अच्छा, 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 अच्छा। माँ सरस्वती ला निवेदन नमन करे हन, तभी चार दाई ददा भाई बहिनी के दर्शन ल पाए हन। वाह भाई। भैया। सुनत हस भैया? ओए। वहाँ दे बइठे ते मन ला चिन्हथस गा? कते मन ला गा? वहाँ दे छे में बइठे ते मन ला। ए मेछर्रा मन ला? हाँ। ए मन कोन ए, मैं त नहीं पहचानत हँव भैया। ते नहीं पहचानत हस भाई? हाँ, हाँ। वही मन तो शंकर भगवान हे मोर भाई। ये जतका इहाँ साराबोंग में मेछा वाला बइठे हे ते मन हा सब शंकर भगवान हे भाई। शंकर भगवान हे। हाँ। अउ आघू में बइठे हे ते दीदी बहिनी मन हा। एला नहीं जानत हस? ए मन ला नहीं जानत हँव। ए मन माता पार्वती हरे मोर भाई। ए मन माता पार्वती हे। हाँ। सुरेंद्र भैया। हाँ। देख, हमन ला आज साराबोंग के पावन धरती में हाँ, हाँ। पिता के दर्शन होगे। होगे भाई। माता के दर्शन होगे। होगे गा। लेकिन मोला एके ठन बात समझ नहीं आथे। का बात हे भाई? ए दे आघू में दू झन चना बुटू बइठे हे। या, ओमन ला ते नहीं पहचाने जी? ए दे गा। हाँ, हाँ, हाँ। ये दोनों झन बाबू पीला मन कोन ए कथों गा? अरे यार, वही तो कार्तिक अउ गणेश हे मोर भाई। कार्तिक अउ गणेश हे? हाँ। एह कार्तिक होही। हाँ। ए गणेश होही। हाँ। त एकर चुटी मुसवा खाल्हे म होही। खाबे। चुर गे। कस रे? तोला खवई अउ पिए के सूझे कुछु नहीं सूझे रे। आधा रात होथे ना त हमला खाए खाए के ज्यादा शौक खाए के शौक लागथे का? सुनत हस भाई? ओए। मैं का कहत हँव? कइसे? यहो हमर भाग्य भाई। हैं? यहो हमर भाग्य। सही बात हे दीदी हो, यहो भाग्य हमर मन के, अउ कुमकुम भाग्य तुहर मन के। ये रिश्ता क्या कहलाता है, ये रिश्ता क्या कहलाता है। अरे कोकिला मोदी, हरामजादी कुत्ती, तूने गोपी बहू को क्यों घर से बाहर निकाली रे? ए! ओए! काय ते इहाँ धारावाहिक देखाय आए हस रे? ओला तोला कथों का, इहाँ धारावाहिक देखाना हे कि नाचा गम्मत करना हे कथों। सुनत हस भाई? ओए! अइसे नहीं बोलत हँव जी। हाँ। धन्य हे हमर भाग। हमर मन के किस्मत। ये मानुष तन ला पाए हन भाई। पाए हन। कहाँ मानपुर पटेवा, अउ ये साराबोंग के जतका दाई ददा के दर्शन ला पाए हन भाई। पाए हन मोर भैया। सुनत हस भाई? ओए। ये साराबोंग गांव में आए हन ना, हाँ, हाँ। तो चल, ये गांव के इष्ट देवी देवता के सुंदर जय बुला लेथन भाई। बहुत बढ़िया बात भैया। चल, जय बुला लेथन भाई। जय बोलाबो। हाँ। लेकिन एक बात हे। का बात हे जी? जय बोलाए बर मैं पीछे नहीं हटों। अच्छा। आज हमन ला साराबोंग में अजमियाना हे। अजमियाना हे? मतलब कइसे जी? दोनों भाई हन। हाँ, हाँ। तोर पक्ष में कतका झन जय बोलही, हाँ। अउ मोर पक्ष में कतका झन जय बोलही तेला। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब ते बंटवारा करहूँ कहत हस? हाँ। अच्छा, देख, अच्छा। दोनों भाई बीच में खड़े हन। हाँ। देख ले। हाँ। टिड्डा लोले लोल। ए! वइसे नहीं बोले मोर भाई, सीधा रोडे रोड कथे जी। सीधा रोडे रोड। हाँ। मई हाथ हर तोर बंटवारा हे। ये डहर, हाँ। अउ डेरी हाथ हर मोर बंटवारा हे। अच्छा, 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 अच्छा। तोर पक्ष में मोला नी जाना हे, हाँ। ना मोर पक्ष में तोला नी आना हे। चल ठीक हे भाई। ठीक? हाँ। ए कैमरामैन से ए साइड तोर, हाँ। ए साइड मोर। वाह भाई, चल ठीक। चल भाई, चल। दीदी हो, भाई ह बंटवारा कर दे हे, मैं एक बार जय बलात हूँ, मोला साथ दो, अब जय बलाना हे। भैया ला घलोक देखो कहात हूँ जी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। देखा तो मोर भाई मोला बंटवारा कर दे, ओकर बाद कतका मया करथे। तो एक बार जय बलाना हे दाई हो, काबर आज मोर इज्जत के सवाल हे। ये तो बिन इज्जत के आदमी हे। वाह। नहीं, इज्जत ल एकरो राखो कहात हों जी। हाँ। तो एक बार प्रेम से जय बलाना हे दाई हो। चलो भाई। बोलो शीतला महारानी की जय। इसने में गाय हो जाहूं करे भैया। चल लालू भाई, अब मोर हालत देख डारे ना, अब तोर हालत ते जय बुला ले भाई। तोर हो गे? हाँ। ए दीदी हो, मोर पक्ष के मन ला ज्यादा फायदा हे। एती ले अतका हे मोर बंटवारा हे। का होइस दीदी हो, एसो के तीजा बर आए रहे हो मोर घर में, छोटे भाई से नी पुरिस तो देनी लुगरा ल दें तो देंव, लेकिन अभी तुहर मन खुशियाली के बात हे, जेहर मोर साथ एक बार जय बोलही ना, तो हर साड़ी वाली दीदी मन बर 1-1 हजार के चड्डा, चड्डा कथों जी, 1-1 हजार के साड़ी फ्री, हर सलवार सूट वाली भांची बहिनी मन बर 1-1 हजार के सलवार सूट, अउ जतका कुर्सी वाला पीछे वाला भैया मन हे, ओमन कहात होही, हमन ला कइसे नी पूछत हे, कहात होही। आपो मन ला पूछत हों भाई, लेकिन अभी व्यवस्था कर कहू तो नी कर पाओं। हमर पार्टी में वर्जित हे, अउ वो ह समय भी 10 बजे के बाद बंद हो जाथे। का होइस यार, आज के बंटवारा ला मान ले जाए 1500 कि 2000 पहूँ सारा बोंग के, घर नी लेगहूँ, मोर लोग लइका के मुँह पैरा बोत दूहूँ, लेकिन सुबह बनाहूँ व्यवस्था ला भाई, लेकिन मोर साथ जय बोलाना हे बिल्कुल। चलो रेडी हो दीदी हो, 1000 के सवाल हे भाई, चलो चलो एकदम ताली बजा के जय बोलाना हे। चलो तैयार हो गए हो? चलो 1 2 3, चलो चलो प्रेम से बोलो। ये मौसी, ते काबर भक तकतका जात होबे दई? मोला बने 2000 वाला दिही कहत होबे। मैं काकरो बर कपट नी करंव, सबो झन बर 1-1 हजार वाला दूहूं, लेकिन एक बार मस्त ताली बजा के जय बोलाना हे। चलो भाई, चलो, तैयार हो गए हो? चलो, प्रेम से बोलो श्री देवी की। हट! ये का रे? मैं बार बार दीदी, मौसी, बड़े दाई कहत हस, बिनती करत हस, कोई दई ददा के जय बुलाही कहा तो का श्री देवी के जय बुलात हस ते, हैं? हैं? ए भैया, हाँ? ते मोला हीरोइन के जय बोलात होही कहत रहे होबे। श्रीदेवी हीरोइन होय तो कोन जी? ते काकर जय बोलाए? हम शीतला माता के जय बोलाए हन। मात्र माता के जय बोलाए। हाँ। अउ मैं हा माता अउ पिता के जय बोलाए। कइसे माता पिता के जय बोलाए हस? श्री देवी के अर्थ होथे दीदी हो, श्री मने जगत के पालनहार विष्णु भगवान अउ देवी मने होथे उमा लक्ष्मी। चलो जी बच्चे लोग, सुआ नाचने जाते हो कि नहीं? सुआ नाचे जथो कि नहीं जावा? जाथव ना? तो हाथ ऊपर करो बेटा। सुआ नाचे कोन कोन जथो? 1, 2, 3, 4, 5, 6, 10, 6, 10। चलो ठीक है। त अब ये दे सामने में दीपावली आने वाला है। ए भैया, हाँ। ये क्षीर सागर है। अच्छा। एमे गंगा नदी बहात हे। हाँ। तोला बनना है विष्णु भगवान। हाँ। अउ मोला बनना है लक्ष्मी माता। अच्छा, अच्छा। तब विष्णु भगवान कैसे सूते रथे क्षीर सागर में? हाँ, हाँ। उसने तोला सूतना है। अच्छा, अच्छा, मोला विष्णु भगवान बन के सूतना है। चल सूत जा भैया। चल सूतना है। चल भैया। ये साले कुंभकर्ण ह कतेक दिन के नी सूते होही। ओए, हेलो। ओए। त तेहा कतेक दिन ले सूतबे कुंभकर्ण? नहीं, त ते सोगत है चीज। नहीं गा, हाँ। विष्णु भगवान उसने सूतथे। नहीं, त ते सोगत में सोएगा। चल उठ। हाँ, हाँ। एक ठन पैर ला मोड़, हाँ। अउ एक ठन ला लमा। अच्छा, ऐसे सोना है। हाँ। दीदी हो, ए बन गे विष्णु भगवान, अउ मैं बन गेंव लक्ष्मी माता, ए हो गे मोर डौका, मैं हो गेंव गा डौकी। त सुआ नाचे जथो ना जी, त घर के हबरती में कइसे गाना गाथो? तुंहर घर के मुहाटी पिरोही वो, चीला का चांदी रे दोस्त, ए होरी होर चीला का चांदी रे दोस्त, ए होरी होर चीला का चांदी रे दोस्त, ए होरी होर चीला का चांदी रे। ए घर के हबरती होगे, अउ दुआरी में पहुंचथो तहां काय गाना गाथो? फोटू ल मढ़ा के। क्षीर सागर में सोए कन्हैया, क्षीर सागर में सोए कन्हैया, जेमा लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा, जेमा लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा, जेमा लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा, जेमा लक्ष्मी। बने लागिस डौका। ए! बने लागिस डौका करत। जानो मानो दीदी हो, सहीच के मई लोगन केहे बरोबर एड़िया मारत हे। भैया, हाँ। वही विष्णु भगवान माता लक्ष्मी के जय बोलाए हो। वाह भाई। तब ये चार दाई ददा मन मोर साथ दिन हे। मैं का कहत रहेंव जानथस? हाँ, हाँ। ये कोन श्रीदेवी के जय बोलाथे कहत रहेंव भाई। सुनत हस? हाँ। चल, सुंदर तो जय बोला डारेन भाई। हाँ, हाँ। चल, अपन इष्ट देवता ला सुमरनी कर लेथन भाई। चल भैया, चल बोला ले, चल, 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 चल। जय जलनी ज्वालामुखी। ज्वालामुखी। जय जलनी ज्वालामुखी सकल हरण भूमि भार। रक्षा मोरे करिहौ माता, ये भरे सभा दरबार। ये भरे सभा दरबार शारदे। शारदे। ये भरे सभा दरबार शारदे, पहले तुझे मनाऊं मैं। कंठ में आके विराजो भवानी, गाओ छत्तीस राग। जय शिव शंकर भोले बाबा। तू हे दीन दयाल जी। पार्वती के प्राणपति महाकाल के। वाह भैया। सुनत हस लल्लू भाई। हाँ भाई। मैं तो सुंदर अपन इष्ट देव देवता ला सुमरनी। हाँ, हाँ। ये जतका बइठे दाई ददा ते मन का कहाथे जानथस? कइसे भैया? सुरेन भैया हे ना, ते अपन मुंह से दू शब्द भगवान के स्तुति कर डारिस। हाँ, हाँ, हाँ। हमर छोटे भाई लल्लू हे ना, हाँ, हाँ। ते कुछ रामायण, महाभारत, हाँ। गीता के बात बतातिस कहाथे मोर भाई। अच्छा। ए भैया। हाँ। सुरेन भैया। हाँ। तोर कहना ल मैं समझ गेंव। जो तोर मुखारबिंद में दो शब्द भगवान के भजन रहिस हे। हाँ भाई। ये चार दाई ददा मन ला परोस डरे। परोस डारे भाई। मोर पारी ए कहाथस। हाँ। त मोला काय ते लेड़गा कोंदा समझथस जी? अइसे नइ कहाथों भाई। तोला रामायण सुनना हे कि भागवत सुनना हे कि ओड़िया पुराण सुनना हे, तेला बता, बोल। मोला रामायण सुना दे भाई। रामायण के बात सुनबे? हाँ। चल तैयार हो जा भैया। चल भैया। चल, हाँ, हाँ। चल, हाँ, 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 हाँ। मन मा बांधे के राखे हावंव गा, राजा तोर बर दू ठन बात। मन मा बांध के राखे हावंव गा, राजा तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हवं गा। राजा तोर बर दू ठन बात, सोचे हंव बताहूं कहिके, सोचे हंव बताहूं कहिके, होवय नहीं मुलाकात। ए! हमें सुंदर रामायण महाभारत के बात बताही कहाथंव, का ठन ददरिया गाथस ते हर? ददरिया म भागत हे। नहीं, महाभारत में जात हे। महाभारत में नहीं जात हे भैया। त रामायण के बात सुनाए लागही। हाँ। घर के निकलती में तोर ददा मारे भाई। घर के लहुटती में तोर बाई ला निकाले। जम्मो बात ला बिगाड़े तोर दाई जी, जय हो जय हो रामा। जम्मो बात ला बिगाड़े तोर दाई जी, जय हो जय हो रामा। हेलो, हेलो। रुक, रुक, साइलेंट। हेलो। संगीत के कम करे, काला बढ़ा। ए लालू। ओए। मैं तोला सुंदर रामायण महाभारत के गीता के बात बताही के हंव। ए का ददा मारे रे? हैं? ए लालू। ओए। मैं तोला ना अच्छा मनात रहेंव भाई। ते ना मोर लायक नहीं हस ते ह। ते जा तो ते। फुट दे इहां ले। फुटों? हाँ। एक बात हे। काय बात हे? ए आघू के लइका मन ला घुंचा दे रा। काबर घुंचा हमला? नी फुटहूं ना। हाँ। तो सुरक दूंगा। ए! सुरक दूंगा। मैं तोला अइसे फुट नहीं कहत हंव मैं। ते ना, ये सारा मन में तोर मुंह काला कर। मुंह ला काला करों? हाँ। दे कोइला। कोइला कइसे करबे ते ह? त कामे मुंह ला काला करहूं जी। ए! वइसे नहीं बोलत हंव। ए? ते सारा मन ले जा तो जी, तोर मानपुर डहर, मैं तोला देखना पसंद नहीं करंव मैं ह। त आज ले दुनों झन के दाल चावल एके म नहीं पके। नहीं पके, नहीं पके। सुनो ना। हाँ। अतका दिन ले राखेव तिसने 2 महीना अउ राख लेव ना। अरे, त ते 2 महीना काय करबे? ये दारी बाबू होहूं। ए, बाबू होहूं। अरे, ते जा तो जी, मैं तोर शकल देखना पसंद नहीं करंव मैं। नीच राखो। नहीं राखों, नहीं राखों, नहीं राखों, नहीं राखों। तुमन ला हंसी आहे भांची। काकर मारे कोन मरे दीदी हो, तुमन ला उस्मान छूटे हे। ये गड़ौना मन काला जानही, रात लागे न बिकाल लागे, एको पौवा मंद ला पी के आथे। नशा के सोर में अपन के माई लोगन ला फदाफद, फदाफद, फदाफद मारथे। अउ रात बिकाल के निकल जा, निकल जा, निकल जा केहे ल नी होय दीदी हो। नारी परानी के दुख ला माई लोगन मन जानही, ये कुटलहा गड़ौना मन काला जानही। नीच राखो। नहीं राखों, नहीं राखों, नहीं राखों। तैं जियत रेहे राजा, तो हमर घर के आघू मा बाजत रहय गड़वा बाजा। तैं जियत रेहे धनी, तो मैं घेरी बेरी चढ़त रहंव घोड़ी। तैं जियत रेहे हीरा, तो मैं चाहा में बोर बोर के खात रहंव खीरा। कोनो संसार में चाहा में खीरा खात होही गा? तेहर जे दिन ले पट ले मर गे मयारू, ते दिन ले कुकुर के पोटा हर नोहर हो गे राजा। गुदगुड़ कुड़ुप। ए, कुकुर के पोटा। कोन संसार में कुकुर के पोटा ल खाथे रे? ए, कुकरी पोटा जी। कस लल्लू? हैं? ते काय बात बोलेस? मैं तोला प्रेम से रामायण के बात बताबे केहे रहेंव ना। हाँ, हाँ। ए काय मोर ददा मरे रे? हैं? ए भैया, हाँ? तेला रामायण के बात नहीं होय कहत हस। ए कतिक रामायण के बात हे जी? तोर कहना ल मैं समझ गेंव। हाँ। ये बात ला ते नहीं समझ सके। हाँ। तो ये चार दाई ददा मन कैसे समझही? हाँ, हाँ। ये रामायण के बात हे भैया। हाँ। राजा दशरथ के चौथापन अइस। हाँ, हाँ। उही करा के बात हे। अच्छा, अच्छा, अच्छा। दीदी हो, हांसी मजाक तो आप ला रात भर सेवा करबो, लेकिन यह रामायण के कन बात हे, थोड़ा सा ध्यान लगा के, 2 सेकंड ध्यान लगा के सुनो। मैं का कहे हूँ? का कहे भाई? मन मा बांधे के राखे हंव राजा तोर बर दू ठन बात। वाह भाई। ए बात ला कोन बोलिस जानथस? कोन बोलिस जी? माता कोईकोई। वाह। ऐसे नहीं बोले भाई, माता कैकई कथे जी। माता कैकई हे, कोन ला बोलथे जानथस? कोन ला बोलथे जी? राजा दशरथ ला। हाँ। हे स्वामी, आप ला तो कुछ वरदान मांगे नहीं हों, आप ला दू ठन वरदान देई लागही कथे। का वरदान हे कथे? हाँ भाई। अउ का वरदान हे ओहर जानथस? का वरदान हे जी? भरत ला राजपाट। हाँ। अउ रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास। वाह भाई। ई दू ठन बात ला, हाँ, अपन लुगरा के अछरा में गठिया के रखे रहिस हे। वाह भाई। ई ला कहे मन में बांधे के राखे हंव राजा, ओकर राजा बर, राजा दशरथ बर बांध के रखे रहिस हे। रखे रहिस हे। अउ घर के निकलती म तोर ददा मरे भाई। ये कतिक रक बात हे? राजा दशरथ के चौथापन अइस। हाँ, हाँ। त के झन लइका होइस? ओकर चार झन होइस हे भाई। चार झन ना? हाँ। कोन कोन? कोन कोन भाई? राम। वाह भाई। लक्ष्मण। सही बात हे जी। भरत। वाह भाई। मुत्रुघन। ए! अरे यार, शत्रुघ्न बोलथे मोर भाई। शत्रुघ्न। हाँ। भगवान राम हे तौन दीदी हो, छोटे ले बड़े होगे, बड़े ले जवान होगे, शादी बर बिहाव होगे। भगवान राम हे तौन माता सीता के साथ में 14 बरस बनवास निकलत रहिस हे। वाह भाई। उही करा राजा दशरथ के हृदय बोलथे, हे राम, एक तो मोर लोग लइका नहीं रहिस हे, आज भगवान तोला मैं बेटा के रूप में मैं पाए रहेंव, आज तैं हर मोला छोड़ के 14 बरस के बनवास निकलत हस बेटा, काकर सहारे में ये जीवन ला रखहूं कहिस दीदी हो। उही के राजा दशरथ का बोलथे राम ला जानथो, जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, जी भर के तुमको देखा नहीं। सही बात है भाई। जी भर के तुमको देखा नहीं। जरा देर ठहरो राम, आ। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, जी भर के तुमको देखा नहीं है, जी भर के तुमको देखा नहीं। भैया, हाँ। उही के भगवान राम हे तौन 14 बरस के बनवास निकल जथे। निकल गे भाई। राजा दशरथ हे तौन, हाँ। संसो में अपन प्राण ल त्याग देथे। वाह भाई। उही ला कहे घर के निकलती में तोर ददा मरे, राम के ददा हे तौन संसो में ओकरा प्राण ल त्याग देथे। वाह भाई, सही बात। घर के लहुटती में तोर बाई ला निकाले। ये कतिक रक बात हरे? भगवान राम के दीदी हो 14 बरस बनवास पूरा हो जथे। दसवीं के दिन में रावण ला मार के माता सीता के साथ में अवधपुर वापस आत रथे। उही करा धोबी अउ धोबनीन के नजर पड़ जथे। धोबी अउ धोबनीन का कथे, धिक्कार हे प्रभु राम तोला, माता सीता ला कतका दिन बर नहीं, कतका दिन बर रावण हे तौन हरण करके चोरा के लेगे रहिस हे। अउ का शरम में ते अवधपुर वापस लानत हस? अतका बात ल हे तौन प्रभु राम हे तौन अपन कान तक सुन डरिस। उही करा भगवान राम हे तौन दीदी हो क्रोध होगे माता सीता बर, ए सीते, मेरे नजर के सामने से दूर हो जा, नहीं तो तेरा इतना टुकड़ा करूंगा कि ढूंढने वाले नहीं पाएंगे। उही करा माता सीता हो तेन माइस हो जथे भैया। वाह, वाह। माता सीता हे तौन प्रभु राम ला बोलथे। का बोलथे भाई? हे स्वामी, आप मन तो मोर दिल के धड़कन हो। धड़कन हो। आप मन तो मोर जीवन साथी हो। साथी हो भाई। आप मन मोर अग्नि परीक्षा लेव, तब ले आप मन के मन हर संतुष्टि नहीं होइस। भाट जरे धरती में समा जाहूं कहिस। वाह भाई। काबर दीदी हो, सीता माता हे तौन धरती माता के बेटी ए। बेटी। लोटा के माध्यम से जनक राजा हे तौन हल चलात रहिस हे, तब धरती से उत्पन्न होय रहिस हे। होय रहिस भाई। उही करा धरती माता हे तौन दो भाग हो गे, सीता माता हे तौन समा गे। वाह भाई। ओही ला कहे घर के लहुटती में तोर बाई ला निकाले, राम हे तौन ओकर बाई ला निकाल दिस। सही बात हे भाई। अउ जम्मो बात ला बिगाड़े तोर दई। काय बात ला मोर दई ह बिगाड़िस हे? तोर दई तो बिगाड़े हे। ए, ते मोर दई के बारे उल्टा पुल्टा मत बोल यार। तोर दई तो टोनही। ए, ते अच्छा बोलथस लालू। हमरो दई तो सोधी हे। तो। ता तो दुनिया दुनिया में डइकी लइका ल छोड़ के नाम कमात ह। ए। भैया, हाँ। प्रभु राम के दाई ए माता कैकई हर, हाँ, हाँ। तो हमरो दाई ए। दाई ए भाई। मानबे तो पथरा हर देवता हे। होथे। ओही दू ठन बात ला नइ कतिस, हाँ। ओकरा कहानी, ओकरा के ग्रंथ हर नइ नइ बनतिस भाई, वाह भाई। ओही ला कहे जम्मो बात ला बिगाड़े तोर दई। सही बात हे भाई। भगवान राम के दाई ए तो हमरो दाई हमरो दाई ए भाई। मानबे तो पथरा देवता होथे ना। हाँ। ओला कथों तोर दाई मोर दाई एकेच ए। एकेच ए भाई। तोर भाई मोर भाई एकेच ए। एकेच ए। तोर काकी मोर काकी एकेच ए। एकेच ए भाई। तोर डौकी ह मोर डौकी एकेच ए। ए! ए लल्लू, सब बात बने भाई, लेकिन वो बात नइ बने। मैं बन जाही कहिके लालच में मरत रहेंव। वाह। मौका में तुंहर घर जाए ले खाए पिए बर मिल जातिस का कहत। सुन चल भाई। ओए। ये रिश्ता में ना सब रिश्ता बन जाथे भाई। हाँ, हाँ। लेकिन पति पत्नी वाला रिश्ता ह नइ बन भाई। सही बात हे भैया। सुनत हस? ओए। मैं का कहत रहेंव जानत हस? का भैया? ये का ददा मरे, बाई ले निकाले, दाई बिगाड़े कहत हे, कहत हे भाई। हाँ। ते तो सुंदर रामायण के बात ला बताए भाई। तोर रामायण ला सुनेंव ना, हाँ, तो मोर मन ह आनंद मगन होगे भाई। गदगद होगे मोर भैया। सुनत हस? ओए। ये रामायण के बात ला सुनेंव ना, हाँ, तो एक ठी बात मोला याद आगे जी। का बात हे भैया? जानथस? हाँ। ये कलयुग में ना, हाँ। आज अइसे देखे बर मिलथे भाई। हाँ, हाँ। सब मानो आज मोह माया में भुलाए हन भाई। सही बात हे भैया। कइसे देखे बर मिलथे? हाँ, हाँ। ये बइठे हे ना, हाँ। ये फूल दई हे, हाँ। ये ह दीदी हे, हाँ जी। ये ह काकी हे, वो ह ममा हे। हाँ। अउ बिल्डिंग दिखत हस ना, वो ह मोर बिल्डिंग हे। अउ वो कार खड़े हे ना, वो कार ह मोर हे। देखत हस आदमी ला? हाँ। अरे लाख चौरासी योनि ला भटक के मानव तन ला पाए हन। लेकिन घमंड ह का नइ करत हे। सही बात हे भाई। मोर पास बंगला हे, गाड़ी हे, रुपया हे, रुपया हे, पैसा हे, पैसा हे, डइकी हे, लइका हे, कहिके आदमी अहम छाए हे। छाए भाई। सही बात हे। लेकिन ना, एक दिन अइसे आही भाई, यमराज के जब बुलावा आही नहीं, आही ना, तो कोई काम नइ आय भाई। नइ आय भैया। कहीं भी लुकाबे, 5 एकड़ के जमीन में लुकाबे, सोन के कोठरी में लुकाबे, पांच मंजिल के महल में लुकाबे भाई, लेकिन एक दिन ये दुनिया ला छोड़ के जाना जाए लागही मोर भैया। ओकर सेती का कथों जानथस? का भैया? ये तन ला कहाँ तैं लुकाबे हंसा। उड़ी जाही ना। सुनत हस भाई? का बात हे भैया? ये माटी के काया हे ना, तेला कहीं भी लुकाबो भाई, नहीं लुका सकन। जइसन ढंग के पिंजरा में मैना कैद रथे, कैद रथे। कतका टाइम उड़िया जाही, उड़िया जाही भाई। पता नहीं पास भैया। पता नहीं पान। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा, उड़ी जाही ना। उड़ी जाही ना रे हंसा। उड़ी जाही ना रे हंसा, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा, उड़ी जाही ना। बने कस लकड़ी, गैस जले बने घासा। हाड़ा जले तोरे बने कस लकड़ी, गैस जले बने घासा। मनखे मनखे काया जल गे, मनखे मनखे काया जल गे, धुआं उड़े आकाशा, धुआं उड़े रे आकाशा। सुनत हस भाई? कैसे बात है भैया? ये हमर शरीर पांच तत्व से बने हे मोर भाई। हाँ जी। आज जियत हन, काली कहीं मर जाबो ना, ए कुटुम कबीला शमशान घाट में ले जाही भाई। अरे खटिया में जोर दिही, केरा पान ला बांध दिही, बांध दे भाई। दिया ला जला दिही भाई। और शमशान घाट में लेके हमन ला जला दिही। जला दिही। वही समय में ना, हाँ। ये जो शरीर में हाड़ा है ना, हाँ, हाँ। ते बन के लकड़ी कस जलही मोर भाई। सही बात है भैया। केस ते बन के घास बरोबर, और ये माटी के काया जल के राख होके हवा में उड़ा जाही मोर भाई। उड़ा जाही मोर भैया। ये तन ला कहाँ तैं लुकाबे हंसा। उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे हंसा।